यूरिन इन्फेक्शन, पेशाब में इन्फेक्शन, मैंने सिंपल से बात अगर कहल जाओ तो पेशाब में इन्फेक्शन हो गई। अब पेशाब कहाँ कहाँ रहेला, ओजा ओजा इन्फेक्शन हो सकेला। मैंने मान के चले कि किडनियों में जो पेशाब बा जो इन्फेक्शन हो सकेला, जो पेशाब के थैली में पेशाब बा वो जो इन्फेक्शन हो सकेला, चाहे पेशाब के रास्ता में भी इन्फेक्शन हो सकेला। तो आम भाषा में यूरिन इन्फेक्शन कहल जाला, मगर मेडिकल भाषा में सब चीज अलग अलग बा। तो ओइजा अगर कोनो बैक्टीरिया से इन्फेक्शन हो गई, चाहे कुछ और कारण से इन्फेक्शन हो गई, एकरे के यूरिन इन्फेक्शन कहाला। यूरिन इन्फेक्शन महिलाओं में बहुत आम बा, पुरुष में तनी मनी कम होला। माने पुरुष में कहल जाला कि अगर यूरिन इन्फेक्शन हो रहल बा, माने कोनो न कोनो गंभीर कारण बा, चाहे कोनो न कोनो कारण बा, ओकरा के खोजे के पड़ी या चाहे ई करे के पड़ी। मगर महिला में अगर देखल जाए तो पुरुष के पेशाब के रास्ता 25 सेंटीमीटर के होला, और महिला में खाली 4 सेंटीमीटर के। तो बैक्टीरिया चाहे गंदगी अंदर घुसल बहुत आसान बा महिला में। तो महिला में बहुत कारण से ई पेशाब के इन्फेक्शन हो सकेला, बहुत कॉमन बा। आमतौर पर देखल जाला कि शादी के बाद अमूमन चाहे ओकरा पहले हो एगो महिला के मोटा मोटी साल भर में 1 से 2 बार इन्फेक्शन हो सकेला, अगर माने ठीक से ख्याल ना रखल जाए, चाहे और कोनो कोनो कारण रहेला। और एगो दूसर कारण बा, महिला में लैट्रिन के रास्ता, पेशाब के रास्ता बहुत पास पास रहेला। तो उ सब चीज के अगर ध्यान ना रखल जाए कि हाँ साफ सफाई सही तरीका से कइल जाए, चाहे जब शारीरिक संबंध बनेला ओकरो में कभी कभी परेशानी होला, तो इस सब चीज के कारण बहुत आम बात बा पेशाब में इन्फेक्शन होकर महिला के। पुरुष के कुछ न कुछ प्रॉब्लम रहे तबे, जैसे पत्थर हो गई, चाहे प्रोस्टेट हो गई, ये सब रहे तबे इन्फेक्शन होला। पेशाब के रास्ता में कोई रुकावट बा, पेशाब जमा होता तब वो इन्फेक्शन हो सकेला। उल्टा पेशाब के रास्ता से इन्फेक्शन चल गई है, अगर बिना प्रोटेक्शन के शारीरिक संबंध बनता, चाहे इस कोनो और दिक्कत होता, तो उ सब कारण भी इन्फेक्शन हो सकेला। जैसे नॉर्मली मान ली कि यूरिन इन्फेक्शन हो तो पता कैसे चली, माने कि कोई आदमी 2 बार 3 बार पेशाब करेला दिन भर में, चाहे 4 बार करेला, अब 10 बार करता, बार बार पेशाब जाता, जलन होता, लहर होता, एकदम मन छटपटाता, नाभि के नीचे दर्द करता। तो ये सब जब भी होई तो मान के चली कि पेशाब में इन्फेक्शन हो गई बा। कभी कभी ये सब अनकॉम्प्लिकेटेड, मैंने ज्यादा गंभीर नहीं, कभी कभी गंभीर हो जाला। मैंने ठंडा लग के बुखार आई, कभी पेटों में दर्द हो सकेला, नाभि के नीचे दर्द हो सकेला, पेट में बहुत तेज दर्द हो सकेला, कभी ऐसनो बुखार हो कि बीपी चाहे किडनी में भी असर पड़े लगी, भर्ती होए की जरूरत पड़ी। तो माने मामूली लक्षण से लेके बहुत खतरनाक लक्षण सब हो सकेला पेशाब में इन्फेक्शन के बाद चलते। अगर शुरुआत में बस 2 3 चीज अगर ध्यान रखता हूँ, अगर पेशाब बार बार होता, जलन होता, और नाभि के नीचे दर्द अगर होता, तो पेशाब में और इन्फेक्शन हो गई बा। जब भी पेशाब के इन्फेक्शन होला, अगर पहला बार भइल बा तो पहला बार डॉक्टर के दिखावे के एकदम जरूरत बा। काहे कि अगर पहला बार बा तो रउरे समझ में ना आई कि कुछ भइल बा, काहे भइल बा इन्फेक्शन। और बहुत बार बा, जैसे आमतौर पे का होला, पेशाब में इन्फेक्शन होला, कहीं जाई हैं पेशेंट, 2 3 गो दवाई चली आ ठीक हो जाए। मगर ई तो बाकी चली, आग लागल, आग हाथ जल गई, हाथ में मलहम लगा लेनी ठीक हो गई। मगर आग के कारण आग बुझावे के भी जरूरत बा। तो यही से पेशाब के इन्फेक्शन के कारण क्या होची बा, चाहे काहे होता, उ जाने के बहुत जरूरी बा, और जाने खातिर डॉक्टर से दिखावे बहुत जरूरी बा। तो पहला बार केकरो अगर इन्फेक्शन होता पेशाब में तो डॉक्टर से दिखावे के पड़ी। हाँ अगर बार बार होता तो रउआ लिखवा ले सकते तनी कि हाँ सर बार बार इन्फेक्शन हो रहल बा, तो कोनो दवाई बता दी जब हम चालू कर ले। मगर उस स्थिति में भी अगर वो दवाई से अगर नहीं ठीक हो, दिक्कत होता, 2 दिन 3 दिन हो गई फिर भी परेशानी बा, तो दिखावे के पड़ी। तो यही बात बा कि कारण जानल बहुत जरूरी बा। आ कारण जाने खातिर कभी कभी होला कि हम मान के चले कि तनी मनी इन्फेक्शन बा, मगर 2 3 दिन में ना देखे नहीं, स्थिति खराब हो गई। यही से पहला बार दिखावल बहुत जरूरी बा, आ चाहे अगर परेशानी बढ़ जाता तो दिखावल जाए। यूरिन इन्फेक्शन के इलाज सबसे पहले ओकर कारण जाने से होला। तो यही खातिर रउआ के यूरोलॉजिस्ट से दिखावे के पड़ी। दिखावे खातिर दिखावे के बाद
कुछ कुछ जांच हुई, जांच पड़ताल में पता चले कि एग्जैक्टली माने कारण का बा पेशाब के इन्फेक्शन के। कभी कभी कोनो कारण ना रहेला, जैसे महिलाओं में तो मैं बताइए कि कभी कभी ऐसा इन्फेक्शन हो जाला, मगर फिर भी जब कारण पता चली तो वही हिसाब से ओकर इलाज हो। इन्फेक्शन के कोनो चीज में इन्फेक्शन के एगो यूरिन कल्चर करावल जाला। कल्चर में पता चली कि कौन कौन एंटीबायोटिक काम करेला, और वही एंटीबायोटिक प्रॉपर डोज में अप्रॉपर दिन खातिर देवे के पड़ेला। बहुत जगह इलाज होला तो मैंने गांव में कोनो कोनो बड़ान दवाई दुकान में बड़ान तो 2 दिन 3 दिन खातिर दवाई खा लेनी, आ दवाई खा के फिर छोड़ देनी। तो ई कोलाई एगो बैक्टीरिया होला जो बहुत कॉमन बा, और बहुत आदमी पेशाब में इन्फेक्शन के ई कोलाई हो गइल बा तो कोई बी कोलाई बोली है, तो ये सब बोलते रहेला। मगर ई जे ई कोलाई बा ई माने बहुत बदमाश बैक्टीरिया बा। माने मान के चले कि दू अगर 3 दिन दवाई देनी तो उस समय तो शांत हो जाए, मगर अंदर छुप के बैठल रहे, जिसकी दवाई का असर खत्म हो फिर से उभर के आ जाए। तो यही से दिखावे के जरूरी बा, प्रॉपर ड्यूरेशन प्रॉपर डोज में एंटीबायोटिक चलल जरूरी बा। और दूसरा चीज, अगर कोनो कारण बा पेशाब में इन्फेक्शन के तो वो कारण साथ साथ दूर कइल जाला। और कुछ कुछ चीज जे बाज बताइनी जीवन दिनचर्या में जब सुधार लावे के बाद चाहे कुछ कुछ चीज बदलाव करे के बा, वो सब बदलाव करे के पड़ेला। माइनर इन्फेक्शन बा तो जे सिम्टम बा, जे परेशानी बा, 1 चाहे 2 दिन में ठीक हो जाला, जितने बताइनी 2 से 3 दिन में सब परेशानी दूर हो जाए। मगर दवाई जे बा वो 7 से 10 दिन चाहे 14 दिन खातिर खाए के पड़ेला। तो परेशानी तो ठीक हो जाए, कभी कभी सीवियर इन्फेक्शन बा तो थोड़ा समय लग सकेला माने ठीक होए में। कोनो कोनो कारण बा, जैसे मान ली प्रोस्टेट के बा, पुरुष में इन्फेक्शन भइल बा प्रोस्टेट खातिर, आ चाहे कोनो अनप्रोटेक्टेड शारीरिक संबंध है ओकरा खातिर भइल बा, तो सबके ड्यूरेशन अलग अलग होला। तो ठीक होए में मोटा मोटी मान के चली कि 7 दिन से 14 दिन के दवाई में ठीक होला आदमी। परेशानी में आराम 2 से 3 दिन में हो जाए। यूरिन इन्फेक्शन से बचे खातिर नहीं जे जे नियम बा आ चाहे सतर्कता बा ओकरा के पालन करे के पड़ेला। कुछ कुछ चीज बा कि कुछो ना करब, मने हमार हाथ में कुछो नहीं के, चाहे पेशेंट के हाथ में कुछ नहीं के, पत्थरे बन गए रुकावट कर दिले तो ओकर में का कर सकीना। तो प्रोस्टेट हो गई ओकरा खातिर रुकावट होला, ओकरा में कुछ कर माने करे के नहीं के। मगर पहला बार जब पता चल जाई तो ओकरा बाद जे जे सलाह देवल गई बा, जे जे दवाई चलता उ सब चलावे के पड़ी। दूसरा चीज जे डेली के दिनचर्या बा चाहे दैनिक क्रिया बा, ओकरा में जे जे सलाह देवल गई बा, जैसे लैट्रिन के सफाई के तरीका बा, महिलाओं में हमेशा पीछे से पीछे की तरफ पोछे के रहेला, अगर आगे की तरफ पोछाए तो वही लैट्रिन के इन्फेक्शन जे बा वो बच्चेदानी के रास्ता पेशाब के रास्ता में जाए, अब बार बार इन्फेक्शन होने की संभावना रहेला। तो यही सब चीज से बचाव करे के बा, रिस्की बिहेवियर से बचे के बा, तो यही सब चीज से इन्फेक्शन ना हो। यूरिन इन्फेक्शन के दौरान ऐसा कोनो चीज नहीं है कि जे अवॉइड करे के बाद चाहे कुछ करे के बाद। बहुत पेशेंट के जैसे नमक मसाला चाहे ज्यादा गर्म खाना खाए से लहर बढ़ जाला, तो सब चीज अवॉइड कर सके ना। पानी ज्यादा पिए के बाद बहुत आदमी का कर लगे पेशाब बार बार होता तो पानी ना पिए, पानी पिए से इन्फेक्शन जो बा वो फ्लश हो, बैक्टीरिया फ्लश हो और दिक्कत कम हो। मगर अगर ये सब ना कल जाए तो फिर परेशानी बढ़ सकेला। दूसरा चीज जे अवॉइड करे के बा कि मनमानी, और चाहे जे दवाई प्रिस्क्राइब कईल गई बा चाहे बताई गई बा वो सब चीज के पालन करे के बा। ऐसे ही खाली दुकान से चाहे केकरो के सलाह से दवाई यही सब चीज नहीं के करे के। यही सब छोटा मोटा चीज के अवॉइड करे के बा।